बाद में बनाबे, तोर मउहा ल गरवा खात हो। अरे गरवा तोर ऐसे। तो देखो यार, अभी चलत हे मउहा के सीजन, अउ मउहा बिनई में बहुत बिजी रहे हूँ, ओकरे वजह से वीडियो नहीं बना पात रहे हूँ। तो चलो, बहुत मुश्किल से टाइम निकाले हूँ अउ ये वीडियो ल बनात हूँ। तो चलो, वीडियो ल स्टार्ट करथन। वैसे तो छत्तीसगढ़ के 35 से 40% आदमी मन ला पता होही कि मउहा का चीज हरे। अगर नहीं पता होही तो ओमन ला बता देथों, मउहा एक फूल हरे, जेकर से एक स्वादिष्ट पेय पदार्थ बनथे, जेन ला हमर तनी एमडी कथे। एमडी यानी मउहा दारू, जेकर सेवन न हमर गांव तनी के बुजुर्ग, सियान अउ कई झक लइका मन घलोक करथे। बढ़िया था गुरु। अब बतात हों, मउहा बिने में हमर गांव तनी दिक्कत का आथे, एक एक करके शुरू से बतात हों। देखो यार, सबले पहली दिक्कत तो ये हावे कि सुबह सुबह ले उठे नहीं भाई, अउ हमर दई ददा मन ऐसे हरे ना, सुबह 4 बजे ले उठा देथे। अगर नहीं उठबे त लात मार के उठाही, लेकिन उठाही जरूर। तहन का है भैया, आखिर रमजत रमजत जा मउहा बिने बर। कैसा लगा मेरा मजाक? कन्हू दिन का होथे पता है, उसने सुबह सुबह मउहा पेड़ कर जाबे, अउ जैसे मउहा पेड़ कर पहुंचबे, ओकर देखबे कोई अउ आदमी ह तोर मउहा ल बिनत रथे। तहन का है, दिमाग खराब हो जाथे। एक तो साले सुबह सुबह उठे नहीं भाई, अउ उठ के जाबे त दूसर ह तोर मउहा ल बिनत हे, अउ देख के ऊपर से काय के तोल पता है, वाह भैया, आ गेस, मैं तोल नहीं आहे कहीं कहात रहे हूँ। साले 3 बजे रात के आग बढ़ जा रहा हूँ का? पागल पागल आदमी भर रथे सही। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। अउ उपरहा में वो आदमी ह आगे कहिके बिने ल छोड़े नहीं, वो गुठियात गुठियात टपर टपर एक टुपली अउ बिन डालही। साले इससे लागथे लौठी में नहीं दनादन मारो। ये तो होगे मउहा पेड़ में पहुंचबे तेकर बात। अब बात करथन सुबह होथे तेकर बात का होथे। अब सुबह होथे तहन का है, सुबह होथे तहन गाय गरू मन परेशान करथे। अब ते ह मान लो जाए तीन चार ठक पेड़ ल बिनत रबे, त पहला पेड़ में ते बिनत रबे ना, त साले गाय गरू मन दूसरा पेड़ में आ जाही। ओला खेदे ल जाबे, त वो ह दूसरा पेड़ में चल दिही। उहाँ ल खेदे ल जाबे, त वो ह पहला पेड़ में चल दिही। साला खेदत खेदत इसनेच परेशान, दिमाग खराब हो जाथे। अउ कई ठक गरवा मन ऐसे रथे कि पूछ मत, कई ठक तो दबकच में भाग जाथे, अउ कई ठक एकदम घेक्खर रथे। चिल्लाबे त एकदम मुड़ी ल टांग के देखही, अउ ओकर बाद बहुत दूरिया में रबे ना, त मुड़ी ल टांग के देखही धुरिया में, ऐसे कहिके फेर खाए के चालू कर दिही, नी भागे। तहन ओकर बाद भागत ले जाबे ल कुदाए बर, त ओह एक परत ऐसे देखही अउ तोर नजदीक के आत ले ओह खही, अउ ते एकदम नजदीक में पहुंचबे अउ मारे चला धरबे, त साले पूछी ल टांग के ऐसे भागथे, तहन ओकर पीछू पीछू ते भाग। अब तो ते पहली धुरिया ल दौड़त ले आके ते पहले ल थक गस, ओकर बाद कतक दूर ले कुदाबे। जैसे ओकर सन भागत रबे, रुक जाबे तहन वहू रुक जाही, एकदम लौट के देखही। फेर आल धरबे त फेर लौट के आल धर ली, त फेर कुदाल धरबे तहन फेर भागल धर ली। साला इसनेच करथे। का आप मन भी मउहा बिनत बिनत परेशान हव? तो टेंशन मत लेव यार, बइला ल खवा देव साले ला। देखो यार, गाय गरू मन ह जब तक मउहा नी बिनाय रही तब तक परेशान तो करतेच रथे, लेकिन अब बिने के बात करबे त बिने बर का दिक्कत आथे बताओ। सुबह के टाइम मउहा थोड़ा ताजा रथे त जल्दी जल्दी बिनाथे, ओकर बाद धूप करथे त मउहा थोड़ा अइला जाथे त जल्दी जल्दी नी बनाए। अउ मउहा कई बार अतना गिरे रथे कि बिनत बिनत दिमाग खराब हो जाथे कि कमर दर्द करे ल धर लेथे, काय करे त पाड़ की मोड़ के बैठ के बिन या तो अउ कहीं। लेकिन मन करथे मउहा बिने ल छोड़ के ना घर चल दे के लइक भाथे, लेकिन का करबे यार, बिने ल तो लागहीच हे, बिनथों कोई। तो ये गाना मोर घर वाले मन बर डेडिकेट करना चाहूँ, जे मन सुबह सुबह हमला मउहा बिना बर लेगथे, दिमाग खराब। मैं तो टूरा मारे पीला, मैं तो रथंव कांकेर जिला जी, अस के गिरथे मउहा, जाथन माई पीला, ओ बिनथन टुकना झउहा। मउहा, मउहा, दादा मउहा, मउहा। गाँव में गाँव घुनघुटी ल कुदावत बिनथन मउहा। गाँव में गाँव घुनघुटी कुदावत बिनथन मउहा। बिने नी पाए त बोलो बिनथन मउहा। कर ले रे, कर ले। गजब बेइज्जती है। बिनने नहीं पाता। तो संगवारी हो, अगर आप मन भी आवो मउहा बिने से परेशान, तो दिक्कत के कोनो बात नहीं, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू अउ लाइक कर दुहू अउ बेल आइकन के घंटी ला दबा दुहू, ताकि मैं ह मउहा बिने ऊपर नवा नवा वीडियो बनाते रहूँ। तो चलो, अब आप मन से मिलथन एक नवा अउ अलग वीडियो में। अब का वीडियो बना सकथों, एकर मोला खुद पता नहीं, लेकिन कुछ भी हो वीडियो बना देथों।